आज हम मर जो बहन चो, शादी ब्याह नहीं करो बहन चो, छोड़े रे बहन चो। हाय नमस्कार प्रणाम, फिर से एगो वीडियो लेकर आ लिया शीशा के ऊपर। मैया के करवो ने बियाह हुआ मौगी अनपढ़ लगा, तो वीडियो पूरा छिना लगा फाड़ होला, ठीक हो। तो वीडियो लाइक तो देखिए मजा आए तो चैनल जरूर सब्सक्राइब करिए, दोस्त के पास भी शेयर करिए, ठीक है। चैनल पे इसमें अगर फाड़ वीडियो मिलते अभी मजा आएगा ना। बहन चोदा इस वक्त शादी हो रहा मने इसी मुठ मार में की रे। बस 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 भोसड़ी का भाई रुक जा भाई रुक। चल रे बहन चो फोटो उटो नहीं देखो रंडिया हम शादी भी नहीं करो, प्रणाम करे। ए आशीष भाई पगला के की बहन चोदन पढ़वे से कर ले शादी जे ठीक करे बहन चोद। अगर एसडीएम लड़की मिल गया ना तो गांव मार के चल जते रे बहन चोद। मैया के करबो नहीं बियाहवा छौड़ी अनपढ़ लागो। मैया के करबो नहीं बियाहवा छौड़ी रंडी लागो हो। डीजे डीजे मुलायम सिंह करहो सभे फुसुर फुसुर बात गड़बड़ लागो। फुसुर फुसुर करा आशीष भाई तो बहन चोद शादी ब्याह तू मत कर, ठीक हो। बकचोदी तेलवावल माल हो। करहो सभे फुसुर फुसुर बात गड़बड़ लागो। देख बहन चोद देव हमर नाम पड़ गया, ठीक हो। बहन चोद के बतिया बार बार बोले लौड़ा के झाट आगे बोल, ठीक हो, नहीं तो केमरवा गाड़ी हम डाल दो बहन चोद। मैया के करबो नहीं बियाहवा मौगी अनपढ़ लागो। अरे बहन चोद लौड़ा के झाट कर ले शादी ब्याह, ठीक हो, नहीं तो जिंदगी भर मुठ मारे पर तेरे बहन चोद। मैया के करबो नहीं बियाहवा छौड़ी अनपढ़ लागो। अनपढ़ हो तो का हो तो आशीष भाई बहन चोद सदिया कर ले ने, कम से कम रतिया में पेला पेली हो तो ने आह टपाटप। भाई तो वीडियो खत्म हो गया, ठीक हो। अगर वीडियो मजा आइल हमार तो चैनलवा जरूर सब्सक्राइब करिए और बेटा मत पे क्लिक करके, ठीक हो। काहे कि चैनल पे ऐसने ऐसने गड़फाड़ और छिनार वीडियो मिलते रहो, ओकर नोटिफिकेशन जीतो, ठीक हो। तो अच्छा लगे तो लाइक कमेंट कर आ बिलैया गांव मार कमेंट मौका।